गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं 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 गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो
जम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो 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 फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं
नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं
नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं
उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बोफलचारुभक्षणम् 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 उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं
पङ्कजं गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं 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 गजाननं भूतगणादिसेवितं कविदजाम्बो
फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् गजाननं भूतगणादिसेवितं कविदजम्बो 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 फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्।